कभी फोन ना कलन कहाँ भी बोल फोन इनकरा चलते हम अपन ससुरा से हमेशा नैहर में रहतानी कि ताकि भेंट मुलाकात कर ले इनकरा तनको बुझाता टेंशन नहीं के हम झूठों के पगलाइल बानी हम ना इनकरा प्यार में फोनो नहीं खन करत कि हम करी हाय देखो नाम लेते शैतान हाजिर कर लेला फोन कर देला। हेलो कहा कहाँ बोलो फोन नहीं उठावत कब फोन करता नहीं अभी कौन टाइम मिलला कैसे बोलता लो हो पाँच फोन कर नहीं अभी कौन था कैसे तो बाग जीरो बताओ तो ना बुझला कि मैंने खोल के हम बताई कहाँ बोलो कर जा कहाँ बानी रहूगा कहाँ बन दलान में सुतल बन बोला मैंने अकेले अकेले सुतता नहीं हम पागल बानी छुतिया बानी हम केरवा पीठे हम पीछे पीछे भागल आवता नहीं ससुरा से नहीं घर ए तो आखिर का बात हो बताइबू अकेले अकेले सुतता नहीं तार मन करता का सुते के हम को दिन तरह ये जे बाक एकदम फटे हो का कुछ बोल दे बेला तू ले अपन करिया से कोई हम को चला जाए शर्मा एक बार से आ वो सब छोड़े ना मिले का मन करता ना मिला मामला से देखा ढेर दिन हो गए बरवा के देखला तो क्या करे को बता अब भेंट हो जा कहां बानी रहो भाई बताई ना कौन दलनिया पे अरे हम दलनिया बानी हो है जी बिटुआ के सुनो ना डर लागता हम रोज हमेशा 10 दिन खाली ससुरा में रहे ना एकर जाए हां एकर जाए जी केहू नहीं खे हां लेकिन हमके डर लागता आगे पीछे सब कोई एगो सही देख देख जरत ऐसन किया कि नहीं हरे में रहती है ए जरे वाला के जरदा मरे वाला का मरदा हो करे जाए टेंशन कर दल हम बानी ना हम कुल समझ ले रुआ ऐसे ही बोल के हमरा के ना का हम बोले अंदर के फीलिंग जगा जी नहीं देखो तनी तू ते फिरवा आज सुन तो देह सना जलता जी कह जल्दी ना कहले ना भौजी बाड़ी ना जन मिलवावेली हमन के हां मिलवावेली वो भौजी के सीमा पर भाभी बाड़ी ना अरे चंपावा घरे के जाता नहीं कुछ लपेटे ताकि वो देख रेख में रही ना हमन के अपन मस्ती में रहली हां तलिया के आवा जल्दी ना दिया कहीं ना आइडिया कैसन बा ठीक बात है आइडिया हो कर जाए ठीक लिया के आवा हां तो ठीक बा केहू नहीं खे हां ठीक बात लेके आ आई लव यू बोली नहीं एक बार आई लव यू आई लव यू टू ठीक बा बाय जल्दी आवा ना हो और आओ तनिया ठीक बा प्यार भी ऐसा चीज है ना क्या करी ना रहले जाला ना सहले जाला देखले जाला कुछ कह भौजी बाड़ी तो सपोर्ट करे ली जाता नहीं गलत से कहम कि चला ना भौजी तनी हमरा साथ दे दो कम से कम घर के कुछ पैसा दे दे हम पैसे पे तो बिकर रहेली हम भैया मुआला से ना बचनी है ओ हमर लड़की समझ के ले लेके हाई हॉस्पिटल हाउ हॉस्पिटल में हमके जियवले सिया हां का करब ओकरो ससुरा वाला बड़ा ताना मारत हमसे ऐसन ऐसन बात कहत हमसे कि अब का हम कही भैया बड़ा परेशानी बा हो समझे में नहीं खेवत कि हम करी त करी का ए गई हमार लड़की जानते न वाला ऐसे ही दर्द देख के जरे वाला बात आप तबियत पानी खराब रहा था ना यही से हमार लड़की आई जरा थी तो गौवा घर वाला जरा था वहाँ जरा सारे जरा जे कितना जरे के अरे बुढ़िया के अब का कहे सोचा नहीं कि गोरी हमार लड़का हो गई तो हमारा लाठी के सहारा हो गई तो बड़ा न परेशानी बा दर्द याद वाला तनकियो सुनत नहीं घासा अब भैया खाते हम का ना कहनी भैया ना ही समझ आना आज देखा उनका 4 गो लाल बांस तक कितना उड़ता ना हाँ देखते ना बोला क्या समझवा तोहरा का हम कही भैया बड़ा परेशान रहत है तो हार पतैया उतैया लेकर फेंको मानत हो सकी ना मानत ना सा बाबूजी करे गुलाते बड़का पापा कल ना कि जात रही बाजार रे अच्छा ठीक बाबा ना पापा अरे करो तबियत पानी खराब रहा था रे क्या कर ये ध्यान नहीं से देत अरे आजकल के रोटी आधी आधी खा खा के बना देनी जाए आज उहे राज राजा तैसा अब वो सुना तैसा अच्छा भाइयों का बहुत दुख है रो खा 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 ना बाबा कलन तू खाना खा ले हड़ा खाना बना दे ले बानी दाल भात खाता है अच्छा तो खा के दवाई पी के नहीं यार रे बैठनी भैया मत आओ तनी जात रही बाजार रे जाई ना
का बाजार जात है रे? अरे हमार ना भौजी के काम बा, धर्मशीला भौजी के। धर्मशीला भौजी भौजी ये सही गांव वाला कहत ना सकी तोहार बेटी आइल भी जे हिरल भी आन के बेटी अरे का कॉल का जाता बाबूजी, हम बोझ मानी तारा खातिर। ना रे गौवा घर वाला ना कहत ना सकी इतना दिन हो गइल अब बेटी तोहारा भेज दे चाहिए ससुरा रहे के चाहिए आन के परिवार के रखले वाला अब का कही रे बच्चिया समझ तू अपना गांव में चल जाओ समझली तू ना कोई हम ना हो जी के जाए तारा भार लागत तो कह दो। अब ठीके ठाक ना हो गइल बनी हमरे ठीक ठाक नहीं गया वो जी ससुरा के तू जाना था ना, अरे हमारा तो हम बड़ी बना हटे। वो हम जाना तनी का करबी और रह जला झगड़ा झुगड़ी घर में हो जला ये भैया बताओ तू ही झगड़ा के करा घर में ना होला आज नइखे मान त काल दिन मानी ना आज तक तू हो बर्दाश्त पूछो जी बाबूजी, अब वो घर में हम ना जाए, हम बाजार जातन। ठीक बा मजे जो हाँ, ठीक बा शाम को करा बढ़िया से आ जाइए टाइम से ठीक बा। घूमे मत लगे ठीक बा। गाँव वाला बड़ा ना जौन बाटे मुरलिया के माई बिया फिर बिटुआ के माई बिया ऐसा ऐसा गांव में फैलावत है ना कि मारो का फिरिंगिया के लड़की आइल बिया फिरिंगिया के लड़की आइल बिया अब का हम कहीं बड़ा परेशान रहतनी गांव वाला से वो भैया